जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी दोपहर के 1 बजे संगवारी हो। तो चलथन, वीडियो स्टार्ट करथन। तो संगवारी हो, आज ना हमर इहाँ रात को मतलब 11 बजे संगवारी हो, 11 बजे ना अतना आंधी तूफान आइस संगवारी हो, बहुत ज़्यादा हंगामा मचा दे रिहिसे। अउ हमर ना संगवारी हो, ए दे, एहा हमर मतलब एहा आमा के पेड़ संगवारी हो, हमर दीदी मन के। तो संगवारी हो, एहा ना मतलब एक्का दुक्का फरे रिहिसे, मतलब एहा अउ तो फरे संगवारी हो, तेला ना पूरा रात कन के हवा गर्रा ह पीट पाट के नाश करके रख दे संगवारी हो। अउ मस्त फरे संगवारी हो, अतना जे फरे से मैं आप मन ला देखात हूँ, देखी अमरात नहीं संगवारी हो, आवन ना, आप मन ला मैं बैक कैमरा से देखात हूँ। तो संगवारी हो, ओदे एक्का दुक्का बचे हे। अउ ना पूरा ना संगवारी हो, एकदम ना अच्छा फरे संगवारी हो, तेन ना पूरा रात को हवा गर्रा म पूरा टूट के झर गे संगवारी हो। तो संगवारी हो, अतना ज़्यादा आंधी तूफान रहिसे, मैं तो कहत हूँ संगवारी हो, पेड़ ह टूट जाही, अइसे ना पूरा हल जाती संगवारी हो, एकदम टूटे कस ना बाजत रहिसे रात को। अउ ना बहुत ज़्यादा संगवारी हो, एकदम ना उठे ना सुबह कन, तब जैसे बोइर ह गिरे थे नहीं, वैसने ना मतलब ना एखर अगल बगल में पूरा ना संगवारी हो, गोल भवा ना अतना ज़्यादा पट्टा रहिसे। अउ ना पट्टा रहिसे। अउ तो संगवारी हो, एला बीन के रखे हन। तो संगवारी हो, ओला आमा ल ना हमन ह बीन के रखे हन। अउ रख के ना संगवारी हो, अब ओला का करे जाए नहीं, ओतना ल तो खा नहीं सकन। अउ संगवारी हो, चटनी डालबे त मिठाही के नहीं मिठाही संगवारी हो। तो हमन अभी चटनी वो वाले ना आमा के डाले नहीं हे संगवारी हो, काबर ना एह ना वो आमा हे ना तेन मीठा हे संगवारी हो, मतलब कलमी आमा नहीं, तो कलमी आमा हे संगवारी हो। तो कलमी आमा के चटनी तो मैं एको बार खाए नहीं हूँ, अउ तो पहली बार डालबो संगवारी हो। तो दीदी हा ओला ना बीने रहिन ना, तेला ओहा बोर के रखे संगवारी हो, काबर ना बोरबे त का बोलथे, लीसी रहिथे नहीं संगवारी हो, तेन ह मतलब धोआए थे, भींगथे त अच्छा रहिथे नहीं। तो संगवारी हो, हमन टब म ना ओला बोर के रख दे हन। अउ अभी संगवारी हो, अपना अभी डालबो, इसी की ना तैयारी करत संगवारी हो। चलथन, दीदी ह का करत हे, ओह ना सरसों फुनत रही संगवारी हो, अउ मैं ह ना ये आमा चौरा म आए हँ, आप मन ला देखाहूँ हमर आमा पेड़ ला, इसी की संगवारी हो। अउ ना एला ना लइका मन ना रोज ना संगवारी हो, दो ठो एक ठन ना रोज गिरा गिरा के ना चंचल आयुष मन तो रोज खाथे संगवारी हो। अउ आज ना सुबह कन देखाए हन तसला के ला, तो बहुत ज़्यादा खुश हो गिसे कि ना कहाँ से आइस अम्मा, इसे कहिके। तो संगवारी हो, तो मोला बताए हन कि रात कन बेटा अत्ती आंधी तूफान आ रहिसे, तो आमा ह पूरा हमर झर गे, एक भी नहीं बचे, इसे कहिके। तो संगवारी हो, पेड़ में ना आग देखत रहिसे, त कहत रहिसे, "नहीं अम्मा, अउ बचे हे," इसे कहिके संगवारी हो। तो चलथन। तो संगवारी हो, अभी के लिए इतने ही, बाय। संगवारी हो, हमर मन के ना आमा ल मैं देखात हूँ, ये दे संगवारी हो, एकदम मस्त बड़े बड़े संगवारी हो, कतना अच्छा ई पके रहिथे संगवारी हो, कतना मजे से खा रहिथे। तेन पूरा ये हवा गर्रा ह ना पीट के हमर के आमा के पूरा सत्यानाश कर दिस संगवारी हो, ये दे। अउ मोला लइका मन खाई संगवारी हो, कइसे ना ये दे ना, आसो घाम म तवाए बरोबर पक पक असन हो गे हे दे, पर पीछे साइड ह। अउ ये दे संगवारी हो, दे ला के दीदी हंसिया देवत हे मोला, एला काट के, ये दे दो ठो हंसिया मोर आग जात संगवारी हो, एला पउल के। तो चलथन संगवारी हो, एला काट देथन नहीं। तो संगवारी हो, हमर मन के आमा ये दे, अतका जर होरिस संगवारी हो आमा ह। अउ एला एक ठो देखात हूँ, बनी दिखी अच्छा से। अतका जर होरिस संगवारी हो आमा ह ना, अउ अतने जर होरिस त अच्छा दिखी ना। अउ मीठा होगे संगवारी हो, एकदम ज़्यादा खट्टा भी नहीं है अउ एकदम ज़्यादा मीठा भी नहीं ना, मतलब मस्त है, सिंपल एकदम। ये दे, अतना सारा गिरे संगवारी हो, अउ लइका मन ना मतलब खाए हे आधा ला, अउ आधा ला फेंके संगवारी हो, काबर ना बहुत सारा हो गए हे, तब खइता ज़्यादा करे हे लइका मन ह। सुबह ले दो दो तीन तीन ठन धरे संगवारी हो अपन अपन झिल्ली म, अउ मन ला ना अपन बस्ता मन लुकोए संगवारी हो, मन लइका मन ह पाछू खाबो इसे कहिके। तो चलथन संगवारी हो, एला पउलथन अभी। तो संगवारी हो, ये दे पउले के स्टार्ट कर दे अभी, नहीं। अउ ना संगवारी हो एकदम ना, ये दे हंसिया म पउलात संगवारी हो एकदम ना, ना केंची ही मुलायम एकदम ना। अउ ना एक ठन ना संगवारी हो, एखर का बोलथे, ओखर ये दे, ये वाले है ना, जो अंदर के हिस्सा रहिथे, वो एकदम ना पोठाए नहीं संगवारी हो, ओखर वजह से ना हंसिया म कटत हे, अइसन तो एखर ना वो संगवारी हो आथे काटे की का बोलथे, कुछ तो बोलथे संगवारी हो, मोला बोले नहीं आथे। तो ना संगवारी हो, ओही ना काटथे आमा ला, लाथे बाजार के तेला संगवारी हो। अउ एहा ना संगवारी हो, एला मतलब एहा एकदम मुलायम हे संगवारी हो। तो एला हंसिया म आसानी से भी कटा जाथे। तो संगवारी हो, हमर मन के आमा कटई चलत हे ने। तो संगवारी हो, छोटे वाले आथे ना, आमा आथे, तेला ना हमन ना चार कुटा मतलब वाले सरौता, हाँ, सरौता के संगवारी हो, अब सुरता आगे नी। तो सरौता में संगवारी हो, ऐसे रख के ना हमन चार टुकड़ा करके ना मसाला करके ना डालत रही संगवारी हो। अउ ना, अउ अभी ना एकदम ना मुलायम हे संगवारी हो, ओखर वजह से ना ली हंसिया म कट जाथे। अउ तो अउ ना बड़े बड़े हे संगवारी हो, त मैं हा एला जादा ना संगवारी हो दे देबे ना, अतना छोटे छोटे करत हूँ। अतना आसानी से मस्त जी, अउ जादा बड़े बड़े नहीं करे हूँ। भुज गई। तो संगवारी हो, एती मसाला तैयारी करत हवय दीदी ह, अउ मैं हा एती चना, मतलब एला कटई आमा के पौलई चलत हे। एकदम कुंवर दीदी नइ हे, हंसिया म आसानी से कटावत हे। कते जा छिलका करम, छोटे छोटे करत हन। हाँ, बनी। बनी ना? तो संगवारी हो, हमर भैंसा ह ना, दीदी मन के भैंसा ह नरियात हे, आवाज जात हे आप मन कती। अवन ना, अभी लाग दीदी बांधिस हे भैंसा ला। अउ तो संगवारी हो, एदे सुबह कन ढिले थे ना, तो अतका बेर मंझनिया में धूप में जादा ना, घाम म ना संगवारी हो, ओलिहा देथे। अउ शाम कन 3 बजही ना, फिर मतलब यादव ह धो उकलाही संगवारी हो। तो एदे इही मेर कोठा में बंधाए संगवारी हो, ओमा परसी ना पौलत हा, त ओखरे वजह से ना आवाज जात होही आप मन कोती। तो संगवारी हो, पौलथन, तो बने रहिहो कंटिन्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखा आप मन। वही मसाला करबो कहिथे। तो संगवारी हो, ये तरफ देखा, दीदी हा पीसे चालू करे संगवारी हो। ओमा पीसत हे काय दीदी? सिलौटी। सिलौटी में का पीसत हे का? मेथी। हाँ, तो संगवारी हो, मेथी पीसत हे। मेथी अउ सरसों। अउ ये देख, सरसों ला भूंज के ला डरे हे, मतलब कउल के। अउ अभी मसाला नहीं होय संगवारी हो तैयार, तो अभी कुछ भी नहीं होय, तो बने रहिहो कंटिन्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, हमर मन के ना, एदे मोर दीदी तैयार करे हे, एमा का डाले हे, का का पीसे हे, मेथी अउ सरसों अउ संगवारी हो, हल्दी, मिर्चा अउ नमक हमन अतने डालथन संगवारी हो। ज्यादातर ना मसाले वाला चटनी नहीं बनान, अउ हमर गांव के देहाती चटनी, मतलब ने देसी अंदाज म चटनी बनाथन संगवारी हो। अउ मन ना संगवारी हो, कोई मन ना वो डाल देथे, जीरा, सरसों, सौंफ डालथे संगवारी हो। तो हमन ज्यादातर नहीं सामान डालथन, सिंपल तरह से भी हमन बनाथन। तो संगवारी हो, यहाँ हमर चटनी के मसाला संगवारी हो, हमर मन के चटनी के मसाला, एला हमन संगवारी हो मिक्स कर देथन अउ फिर डालबो। अउ ये दे संगवारी हो, ये हमर पुराना चटनी आय संगवारी हो, एकर से ना ये पीला रच गई, अगले साल भी डाले रहे नहीं हुआ, अउ ना इस साल भी डालबो संगवारी हो, ये आसो हम चलथन संगवारी हो, पहले डाल देथन चटनी। बंद कर। संगवारी हो, हमर मन के चटनी ये दे हो गे तैयार। हो गे तैयार। अउ ये दे हमन डब्बा ल भर दे संगवारी हो। अउ ये दे अभी ये हा पूरा पैक हो गे संगवारी हो। अउ लगथे ढकना नइ लगत इसे ना। तो संगवारी हो, एला ढकना ला अभी नइ लगय। ये दे काबर ये ना ढंग से खपा नहीं संगवारी हो। अउ सुबह खोल लेना एकदम मस्त पिचक जी, फिर ढकना लगाबो। तो संगवारी हो, अभी अइसने रख देथन। तो संगवारी हो, हमर मन के चटनी बन गे। आप मन ला कइसे लगी संगवारी हो हमर मन के चटनी? तो संगवारी हो, कमेंट के बताहा, कमेंट करके भुलाहा झन। तो संगवारी हो, इही में ब्लॉग ला एंड करथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।